कैसन सरकार हो, गरीब लोगन पर काहे होला अत्याचार हो। कैसन शासन बाटे, कैसन सरकार हो, गरीब लोगन पर काहे होला अत्याचार हो। काहे ले गइल FIR हो, काहे फसावल गइल मनीष पत्रकार हो, काहे फसावल गइल मनीष पत्रकार हो। कैसन शासन बाटे, कैसन सरकार हो, गरीब लोगन पर काहे होला अत्याचार हो। काहे ले गइल FIR हो, काहे फसावल गइल मनीष पत्रकार हो।